त हमन छेरछेरा मांगे बर निकल गे हन। आप मन ला एदहा ओदहा में गाड़ा गाड़ा बधाई हे भाई। त हमर प्रोग्राम में अमलेश नागेश ला भी बुलाए हन ना जी। हव, हव, हव। आना 15 पानी 20 पानी 25 नाम नाम पुथिन जाति कमार, गांव चिहार, पंचायत जीरा, थाना मैनपुर नहीं। हाँ। Hello, hello. Hello, hello. चलो, चलो। मौसम बदली हुई है, अच्छा लग रही है, है ना? वो तो गर्मी थोड़ा से अब ठंड रहता, खुला मौसम रहता तो कुछ ठंड लगता है। और कुछ नन्हे मुन्ने बच्चे के त्योहार है, तो कैसे खुश नहीं होंगे? हाँ, हाँ, वही तो। हाँ, हाँ, तो साल भर में एक बेर त्योहार होते हैं। छेरछेरा मांगथे, हाँ। हमर छत्तीसगढ़ी के हे हरे, हाँ, लोक परंपरा हे। परंपरा है। हाँ, हाँ। हाँ। सर्दी रे भाई सर्दी, सर्दी म पीथे काढ़ा। जल्दी हमन ला छेरछेरा दे दाई, हमन जाबो अपन ससुराल पारा। खसल के गिर गे, खसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा फूल। खसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा फूल। काय मांगत हस बाबू तेहा? काय मांगत हस? काय मांगत हस गोचू? कैसे टीकन राम, त छेरछेरा मांगे बर जात हस कि नहीं जी? जावत हूँ। कतना टाइम जाबे? अभी जाबो। कोन कोन जात हो त? अब जतका झन होबो, ओतका झन जाबो जी। त मोला भी लेके जाहो का? आओ। हाँ। ए चुप बे। त छेरछेरा धान ला बेच के का बनाबे आरती ह? हाँ, कुकरी उकरी खा लेबो। अच्छा, बस कुकरी? हाँ। 12 नंबर नहीं चले? बहुत चली, बचे रही तो ले लेबो। अच्छा। त आप सब्बो झन ला टीकन अउ मोर तरफ से छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई। और हमर क्यूआर कोड साइड में लगे हे भाई, ऑनलाइन छेरछेरा दे देहो ना जी टीकन सिंह। हाँ। कैसे पवन सिंह, पूरा सूट बूट में हस त छेरछेरा मांगे बर जात हस कि नहीं जी? जात हूँ जी। जात हस? हाँ। त कतिक ज्यादा खुश हस आज छेरछेरा में? मैं भारी खुश हूँ। भारी खुश हस? हाँ। अच्छा। खाबो त हाँ। याद दे। बस कुकरी खाबे यार, 12 नंबर नहीं खास। हाँ। त हमन छेरछेरा मांगे बर निकल गे हन। आप मन ला एदहा ओदहा में गाड़ा गाड़ा बधाई हे भाई। और हमर गांव रावण भाटा गिरहोला में कार्यक्रम भी हे छेरछेरा के शुभ मुहूर्त और त्योहार के उपलक्ष्य में डीजे डांस प्रतियोगिता होवत हे। तो आप मन ला, सब्बो झन ला न्योता हे भाई। झारा झारा। झारा झारा, गाड़ा गाड़ा न्योता हे। तो आप मन सब्बो झन जितना भी जो वीडियो ला देखथो कि का है नहीं, तो सब झन ला आमंत्रित हे, सबो झन अहो। यहीं आसपास के बहुत दूर दराज के गांव से प्रतियोगिता में भाग लेने वाला फेमस फेमस, मतलब, बहुत मस्त आदमी मन आही। तो आप मन सब झन अगर भागना चाहत हो, प्रतियोगिता में शामिल होना चाहत हो, तो बिल्कुल आमंत्रित है, आप सबो झन भाग सकत हो। तो हमर प्रोग्राम में अमलेश नागेश ला भी बुलाए हन ना जी। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। और आप मन ला ठंड वगैरह नहीं लगे, पूरा आगी वागी के मतलब इंतजाम रखे हन। और यही कामना के साथ मैं आप सबो झन ला बोलत हूँ कि ढेर सारा शुभकामनाएं छेरछेरा तिहार के। हमर छत्तीसगढ़ी त्योहार एक ठन बहुत ही महत्वाकांक्षी समझा जाए तो छेरछेरा तिहार बहुत ही अच्छा लगथे भाई, बहुत ही मनोरंजन कार्य हमर गांव में भी होवत हे। आप मन तो बता चुके हो, कैसे आ चुके हैं, कैसे अच्छा कैसे लगा थे यार टिकन भाई? मैं तो आज बहुत खुश हूँ। अच्छा, अच्छा। छेरछेरा मांगना है, उसके बाद खा लेबो जी, मुर्गा उर्गा कुछ उसका दबा के। अच्छा, अच्छा, अच्छा। अब त्योहार तो साल भर में एक बार आथे रे भाई। और एक ही दिन तो मांगे बर घूमथन। एक ही दिन मांगना, ऐसे कोई नहीं है। हमर गांव में गरीब से गरीब आदमी एक मुट्ठी धान लेथे भाई, बिल्कुल एकदम प्यार से। ये हमर छत्तीसगढ़ी के बहुत ही लोकप्रिय त्योहार है, समझ जा भाई। कैसे है टिकन भाई? हाँ। नहीं लगे, नहीं दिखे रहा उधर। अरे तो। हाँ। ले, नंबर लिख दे ने। हाँ, नंबर देना, नंबर देना। भैंस वाली के नंबर देना, भैंस वाली के नंबर दे। हाँ। मोर नाम का नाम हरे? मोर नाम, एदे, मोर नाम, मोर नाम, मोर नाम। लिखन दे, ओकर नाम लिखन दे। हेलो। Hello, hello. Hello, चलो। चलो, चलो, चलो। हाँ, चलो। नंबर डायल कर दे। हेलो, हेलो, चलो, चलो। हमन संगवारी हो, छेरछेरा मांगे ला आ रहे हैं। हमन कुछ दिखात हन तुमन ला। छेरछेरा, छेरछेरा दिखा। पहचानो, वो तो धर। मैं बताओ संगवारी हो। हाँ, हेलो। कवर कम है, घड़ी तो पहना नहीं है। तब 12-1 बजे तक हमको यहाँ तक पूरा हमारे छेरछेरा तिहार के ना पूरा मांग लेना चाहिए, है नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो थोड़ा कृपया करके थोड़ा जल्दी आइए, जल्दी फास्ट चलिए थोड़ा से। हम लोग यहाँ से दरीपारा से स्टार्ट किए हैं, अभी हम लोग हमारे गांव से फिर जाएंगे, वहाँ से फिर 1-2 बजे तक हम वापस हो जाएंगे घर में। हमन जात हन, अभी दरीपारा खत्म हो गए, अब हमन जात हन गिरोला। ये व्यक्ति है, हमर अन्नदान मिले है। हाँ। अभी दो ठक पारा और बचे हे। पारा और बचे हे। हमन ह जात हन। धान अतका ज्यादा हो गए हे, पैदल मारत हे, फिर भी पी सकत हूँ। निशा धरत हूँ गाना पे। अपन, हाँ। 500 रुपया ना, डोंगरी पारा में जावत, आवत हन छेरछेरा मांगे ला। हाँ, हाँ। हाँ, हेलो। हाँ। हाँ, कौन सा महीना? हाँ, तुम्हारी परवारी अक्टूबर महीना। हाँ, 5 तारीख आगे भाई। हाँ। हेलो। हाँ, 5 तारीख। हाँ, कौन सा महीना? मांग। मांग महीना चले, हेलो। हाँ, देखो सरकार जी। हाँ, हाँ। हाँ। धन्यवाद, ना पुट्टी जाति कमार। हाँ, हाँ। पाना 15, पानी 20, पाना 25, नाम, नाम पुट्टी जाति कमार। गांव चिहार, पंचायत जीरा, थाना मैनपुर नहीं। हाँ। हाँ, हेलो, हेलो। Hello, hello. चले, चले। हाँ, पानी तो अभी गिरो खाली है। देख तो, देख तो, तोर नक्शा खात रहन दे। हाँ। ये नक्शा खात रहन निकाल तो। हेलो। हाँ। ये नक्शा खात रहन निकाल। पानी वानी गिर रहा है कि नहीं? हाँ, ऐसे खात रहन। ऐसे, हाँ, हाँ। नजदीक तो पानी गिरते क्या? नहीं, हाँ, कोई कोई इलाका में गिर रहा है, है नहीं? हाँ, हाँ। हमन करा घला, ये तो गिरे। कब गिरी? आप भी गिरी, चले, चले। ए, खेले, खेले। खेले, खेले, मैं बूंदा बांदी, है नहीं? तो नहीं बात है। हाँ। देखो तो कैसे। हाँ। हेलो, पाना 15, पाना 20, पाना 25, पाना जाति कमार। मांग महीना, फागुन मा, बाबा चलता। पानी में बता क्यों? हाँ, पानी एकदम गिरनी है ना, ये ले, ये ले। हाँ, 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 ले चल, ठीक। हाँ, मैं बिंदास रहता हूँ। नहीं, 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 देखा, पूरा देखा। हाँ। बिंदास नहीं, जहाँ जहाँ मिलता है, अगल बगल पड़ोसी भी बता सकता है, नहीं? हाँ, हाँ, हाँ। आज नहीं, काली कोई कोई WhatsApp दुनियादारी करते हैं, देखा, आज हरे, काली हरे। हाँ, नहीं, आज तो बिंदास। आज ये कार्यक्रम चालू होने वाला है। छेरछेरा। हाँ, फिर भी कुछ छत्तीसगढ़ परंपराएं चला रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, रोशनी आज का है ना, छत्तीसगढ़ में कुछ मौसम कुछ खराब है, है नी? मौसम बदली ढबली हुई है। अच्छा लग रही है, है नी? वो तो गर्मी थोड़ा से, अब ठंड रहता, खुला मौसम रहता तो कुछ ठंड लगता, और कुछ ना बदली ढका हुआ है, कुछ गर्मी भी महसूस कर रहे हो, कुछ ठंड भी महसूस कर रहे हो, तो ठीक है। लेकिन त्योहार के बारे में आप कुछ बोल सकते हो? बोल तो नहीं सकते, लेकिन बहुत अच्छा लग रहा है ना हमारे अच्छा लग रहा है, हमारे गांव में भी आज प्रोग्राम भी है। अच्छा, अच्छा, वही तो बोल रहा हूँ। अच्छा लग रहा है। अच्छा, अच्छा, हाँ, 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 आप एकदम सियाना, हमारे बुजुर्ग सियान है, वो जो हम लोग यहाँ से फिर बात करें, कैसा लग रहा है भाई आज त्योहार है? बहुत ही आज त्योहार तो बड़ा अच्छा लग रहा है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, इसलिए आज के त्योहार को बहुत बहुत बधाई है मेरी तरफ से। हाँ, अच्छा, अच्छा, छेरछेरा त्योहार। तो मेरे को एक चीज बताना चाहूँगा, महोदय जी, कि आप ये पकड़े हो, बोले जाए तो छत्तीसगढ़ी में बोले तो टंगिया और हिंदी में तो कुल्हाड़ी है नहीं? हाँ। तो आप कहाँ जा रहे हो, आप इसको बता सकते हो? अब थोड़ा सा रात के लिए हाँ, हाँ। थोड़ा लकड़ी झिटका की व्यवस्था की जाए। ठंड का समय है। हाँ, ठंड के समय। ऐसे तो यहाँ छत्तीसगढ़ में बहुत बदली ढका हुआ है, ठंड भी उतना ज्यादा नहीं लग रहा है। मौसम खराब है। तो अब अपने हिसाब से, अपने घर के हिसाब से, मतलब, कुछ व्यवस्था के लिए जा रहे हो, है नहीं? हाँ, हाँ। अच्छा, तो ये बता सकते हैं महोदय जी कि प्रतियोगिता में कैसे रहेगा, अच्छा रहेगा कुछ? हाँ, आज की प्रतियोगिता तो अच्छा रहेगा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद। हाँ। उसके लिए बहुत ही शुक्रिया अदा करते हैं। हाँ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। छेरछेरा मांगत हन वो। का कहूँ ते जान भाई, हम छेरछेरा मांगत हन, दे बोरी ले धर दे भाई। हाँ, सीरियस से बात। अब छेरछेरा त्योहार है तो बन जाना था, है नहीं? तो हम लोग को अन्नदान के चाहिए, अन्नदान। आप तो त्योहार है छत्तीसगढ़ में, बहुत ही लोकप्रिय त्योहार है। हाँ। तो अन्नदान मांगथन। हाँ। और हमारे सेवा में कम से कम 10 झन आदमी है, बाहर में भी है। हाँ। वैसे का सब्जी खाए छोटी? बता दे। दाल भात का। दाल भात? अरे चिकन नहीं पके हे? त्योहार में चिकन पके। नहीं पके हे का? नहीं पके, लेगे बर गे तो पापा? हाँ। हाँ? लेगे बर गे? हाँ। अच्छा, हाँ, हाँ। ये दे हमारे यहाँ दीदी है, बहुत ही मतलब ना आज त्योहार है, यहाँ प्रोग्राम है, वहाँ पहुँच गए, आप लोग को तो बता ही रहा था, तो आपको मैं बताना चाहूँगा। तो दीदी, तो आज त्योहार के नाम से आप कैसे खुश महसूस कर रहे हैं, इसको बताओ मेरे को। छोटे छोटे नन्हे मुन्ने बच्चे के त्योहार है, तो कैसे खुश नहीं होंगे? हाँ, हाँ, वही तो। हाँ, हाँ, तो साल भर में एक बेर त्योहार होथे। छेरछेरा मांगथे, हाँ। हमर छत्तीसगढ़ी के हे हरे, हाँ, लोक परंपरा है। परंपरा है। हाँ, हाँ। हाँ। तो आज प्रोग्राम है यहाँ रावणभाटा में, गिरहोला में, है नहीं? हाँ। तो अच्छे से महसूस हो रहा है, है नहीं? हाँ। हाँ, खुशी तो महसूस हो। खुशी महसूस, हाँ, हाँ, सबो झन ला महसूस है। सियान सबो ला। हाँ, बुजुर्ग सियान सब ला। हाँ, ठीक है दोस्तों, अब तो संगवारी हो, अभी मैं धान ले तो पकड़े हाँ। अभी छेरछेरा मांगे हैं तो ये चाची ह दे हे, घर के लेगत हैं। बासमती चावल मिली भाई। इतने अन्नदाता में हम लोग को मिलता है कि बासमती का धान मिलता है। देखो भाई, कितना पतला पतला चावल है, लेकिन ना बेचा के हिसाब से हमको एक मुट्ठी चाहिए रहता है, लेकिन ना बहुत ही, अब उसके हिसाब से खाने का चावल खाते हैं। लेकिन हम लोग को बासमती का धान मिला है, इसको चावल भी मिला, इसमें 70-80 रुपये किलो में बिकता है रायपुर में। तो बहुत ही अच्छे की बात है, लेकिन बहुत गर्व की बात है। भारी पतला है धान, वो दिसथे है ना, चाची दिस का? एकदम पतला धान। हाँ? तो कैसे लगी सब्जी है? रखिए वही है ना? कौन सी बढ़िया है? हाँ? बोलो, बोलो, बोलो। रखिए वही है ना? नहीं लगा, नहीं लगा। हाँ। नहीं लगा रे। तो आज प्रोग्राम कहाँ होथे? कहाँ से होथे? कहाँ मानी कहाँ से? बाजी? बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई। हमन जात हन, अब समापन हो गए हे हमर गांव में। तब अपन अपन घर के जाए के रास्ता हो गे, खाना के समय हो गे, बेरा ले कुबेरा भी हो गे भाई। फिर भी अब त्योहार के नाम से हम थोड़ा से रेस्ट कर लेन, मतलब इंतजार कर लेन, मतलब प्रतीक्षा कर लेन, है नहीं? तो हमन अपन अपन घर में जात हन। तो भाई धन्यवाद, गुड बाय, छेरछेरा के हार्दिक रात के मिलबो। रात में नाइट में मिलना है भैया, आपको बिल्कुल इंतजार है, बिल्कुल देख सकते प्रोग्राम ला। पैसा ही पैसा होगा। लाइव में देख सकते हो या फिर ना डाउनलोड में भी देख सकते हो आप लोग यूट्यूब के माध्यम से। सर्दी रे भाई सर्दी, सर्दी म पीथे काढ़ा। जल्दी हमन ला छेरछेरा दे दाई, हमन जाबो अपन ससुराल पारा।